Dikini kat dini dikini to. Kare kare he ka tane da da da. Honey, dini tak dini tak dini Da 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 da. tak dini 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 tak. तनिक शर्म नहीं आई देखे नहीं अपनी उमरिया तनिक शर्म नहीं आई देखे नहीं अपनी उमरिया ओ 60 बरस में इश्क लड़ाए 60 बरस में इश्क लड़ाए मुखड़े पे रंग लगाए बड़ा रंगीला सांवरिया मुखड़े पे रंग लगाए बड़ा रंगीला सांवरिया चुनरी पे डारे अमीरा अवध में होरी खेले रघुवीरा अरे चुनरी पे डारे अमीरा अवध में होरी खेले रघुवीरा अरे होली खेले रघुवीरा जगत में होली खेले रघुवीरा हिल मिल आए लोग लुगाई भाई महलन में वीराय वध में होरी खेले रघुवीरा अरे होली खेले रघुवीरा वध में होली खेले रघुवीरा चवणी आहे त हर हिकु त्योहार जेको ख़ुशियुनि वारो त्योहार हुजे थो उनजे पुठियां का न का हिस्ट्री हुजे थी को न को तारीख़ी वाक़ियो हुजे थो जंहिंजे पस मंज़र में उहे ख़ुशीअ वारा त्योहार मल्हाया वञनि था। भल जीअं मुस्लमाननि जे हवाले सां ईद उल अज़हा हिकिड़ी वॾी ख़ुशीअ वारी इज़हार तौरु मल्हाई वेंदी आहे। उनजे पुठियां जहिड़ी तरह सां हिकिड़ी हिस्ट्री आहे साॻी तरह सां हर हिकु मज़हब जा जेके बि ख़ुशियुनि वारा त्योहार आहिनि उनजे पुठियां को न को वाक़ियो ज़रूरु आहे। साॻी तरह सां हिंदू मज़हब पारां मल्हायो वेंदड़ होलीअ वारो त्योहार उनजे पुठियां हिंदुनि पारां बयानु कयल त हिस्ट्री मूजिबि त अॼोके मुल्तान जे भरिसां केतिरियूं सदियूं अॻु हिकिड़ी नंढी बादशाही क़ाइमु हूंदी हुई जितां जे बादशाह हरनाकश जंहिं बर्मा जी तमामु घणी इबादत कई हुई तमामु घणी हुनजी रियाज़त कई हुई जंहिंजे नतीजे में उहो तमामु घणो मथां राज़ी थियो हो ऐं उन राज़ी थी करे खेसि चई ॾिनो हो त घुर हरनाकश तोखे छा घुरिजे जेको घुरणो अथई सो घुर। उनजे एवज़ उन वक़्त जे हरनाकश बादशाह उन बर्मा खां इहा घुर कई हुई त खेसि एॾी वॾी ॼमार ॾिनी वञे जंहिंजो को मौत न हुजे न अंदरि मौत हुजे न ॿाहिरि मौत हुजे न धरती ते मौत हुजे न आसमान ते मौत हुजे न क़बर जो मौत हुजे न ज़ाहिर जो मौत हुजे न घुमंदड़ मौत हुजे न वेठड़ मौत हुजे। अहिड़ी हिकिड़ी अब्दी ज़िंदगी घुरी हुई एॾी हिकिड़ी डिघी ज़िंदगी घुरी हुई जंहिंजी का मौत न हुजे। उहा हुनजी ख़्वाहिश पूरी कई वई जेका ख़्वाहिश पूरी थियण खां पोइ उन तमामु घणी हिकिड़ी ज़ालिम हुअण वारी किरत शुरू करे ॾिनी ऐं ज़ालिम साबित थी उन खुदाई जी दावत कई उन भॻवानु हुअण जी दावा कई ऐं उन पंहिंजी रियाया ते तमामु घणा ज़ुल्म करणु शुरू करे ॾिना ऐं उन्हनि त इहो ज़ोर विधो त उहो खेसि भॻवानु करे पूॼीनि ऐं उनखे तस्लीम करण ते भॻवानु आया जंहिंजी का मौत नाहे थियणो। पर उनजे इन दावा खे संदसि पुटु पहलाज रद्द करे छॾियो ऐं उनखे इहो चई ॾिनो त भॻवानु जेको आहे सो आहे तूं आम इंसान आहीं तूं भॻवानु नथो थी सघे जंहिंजे नतीजे में हरनाकश बादशाह पंहिंजे पुट जे मथां तमामु घणो ॾमिरजी पियो। हिंदू हिस्ट्री मूजिबि त उन पंहिंजे पुट खे माराइण जे लाइ केतिरा ई हीला कया ऐं केतिरनि ई तरीक़नि सां उनखे मारण जी ऐं माराइण जी कोशिशूं कंदो रहियो पर हुन जो मौत न पियो थियो। आख़िरकार उन हरनाकश बादशाह जी भेण पंहिंजे भाउ जी साथारी थी करे पंहिंजे भाइटे खे माराइण जे लाइ हिकु अजीब खेल रचायो जंहिंमें हुन वॾो हिकिड़ो बाहि जो आड़ाह मचराए उन बाहि जे आड़ाह में खेसि वठी वञण जे लाइ हिकिड़ी साज़िश सिटी। उन होलका बाई वटि हिकिड़ी अहिड़ी मख़फ़ी चादर हूंदी हुई जंहिंजे वेड़ियल हुजण सां उन इंसान खे बाहि कोन लॻंदी हुई। जेका चादर उन होलकाबाई खे वेड़ियल हूंदी हुई होलकाबाई उहा चादर वेड़े करे पंहिंजे भाइटे पहलाज खे उन बाहि जे आड़ाह में वठी वई त जीअं उहा खेसि उते बाहि में साड़े ऐं माराए छॾे। साॻी सूरत हाल सबबि उहा जॾहिं होलकाबाई उन बाहि जे आड़ाह में भाइटे समेत दाख़िल थियण लॻी त उते हिकिड़ो एतिरो त तेज़ हवा जो वहुकिरो आयो जंहिंजे सबबि उहा चादर जेका आहे होलकाबाई खां लही वई उहा साॻी चादर उहा पहलाज खे वेड़जी वई ऐं पहलाज खे बाहि खां पहलाज महफ़ूज़ रहियो ऐं होलका खां चादर लही वञण जे करे होलका बाहि जी नज़र थी वई ऐं सड़ी मरी वई। अहिड़ी सूरत हाल खां पोइ अहिड़ो ख़ुशीअ वारो माहौल ॼणो पैदा थी वियो त हिकु पहलाज राय जंहिं हुनजी कुड़ी भॻवानु हुअण वारी दावा पंहिंजे पीउ जी खे रद्द कयो हो ऐं कुदरती तौर ते हिंदुनि जो चवणु आहे त उन वक़्तु अहिड़ो हिकिड़ो
जानवर पैदा थियो जंहिंजी शिकिल शींहं जी हुई, बाक़ी जेको जिस्मानी हुई साख़्त हुई उहा इंसानी हुई। मुख़्तलिफ़ साख़्त जो हिकिड़ो अहिड़ो जानवर पैदा थियो जंहिं हरनाकश बादशाह खे नहनि सां मारियो ऐं उन भॻवान जी दावा जो भरम बि रखियो त उनजो मौत न धरती ते थियो, न आसमान ते थियो, न अंदरि थियो, न ॿाहिरि थियो। दरवाज़े जी चौट ते उनखे नहनि सां विच ते खणी मारे छॾियो नहनि जे ज़रिए। ऐं उनजे मारजण खां पोइ उन बादशाही जी रियाया एॾी त घणी ख़ुशी मल्हाई जंहिं ॾिण खे उन्हनि होली जे ॾिण जे नाले सां, त्योहार खे होली जे त्योहार जे नाले सां मनसूब करे छॾियो ऐं ख़ुशी मल्हाई त हिकु ज़ालिम मारिजी वियो। ऐं उहा हवा जेका बाहि जे आड़ाह में प्रहलाद जे दाख़िल थियण वक़्तु घुली हुई, उन होलीअ वारी हवा ई उनखे अॼु ताणी लेखियो वञे थो। जीअं ई अॼु बि उहे हवाउनि वारी मुंद अचे थी, उन मौसम में उन महल ते उहा हवा घुले थी। उन खां पोइ होली जो ॾिणु रंगनि भरियो मल्हायो वञे थो, ख़ुशियुनि भरियो मल्हायो वञे थो ऐं ख़ुशीअ जो इज़हार कयो वञे थो त ज़ालिम जे ज़ुल्म खां खेनि छुटकारो मिलियो ऐं कूड़े भॻवान हुअण वारी दावा कंदड़ शख़्स जे अज़ाब खां हू आज़ाद थिया। होलीअ जी हिस्ट्री हिंदुनि मूजिबि इहा ॿुधाई वञे थी। हमेशह ख़ुशीअ जे त्योहार जी जहिड़ी तरह सां ॻाल्हि कई वञे थी, ख़ुशी मल्हाइण जो हर कंहिंखे हक़ आहे, भल उहो हिंदू हुजे, मुस्लमान हुजे, सिख हुजे, ईसाई हुजे, केर बि हुजे। उन्हनि जे पंहिंजा पंहिंजा मुख़्तलिफ़ ख़ुशियुनि भरिया त्योहार हुजनि था जिन खे मल्हाइण जे लाइ उहे कंहिं न कंहिं जॻह ते हर हंधि को न का तक़रीब कोठाए, का न का महफ़िल सजाए उन ख़ुशीअ जो इज़हार कनि। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम ब्यूरो टाइम सां गॾु अज़हर गुल सरकी हाज़िर आहियां। असांजो अॼोको प्रोग्राम मोहबतूं विरहाइण वारे हिकु प्रोग्राम जे हवाले सां आहे। चयो वेंदो आहे त मोहबतूं विरहाइण सां वधंदियूं आहिनि, खुटंदियूं न आहिनि। जेकॾहिं मोहबत जीअं जीअं विरहाई वेंदी तीअं तीअं उन में बेतहाशा इज़ाफ़ो ईंदो आहे। अॼु जैकबाबाद जे हिन जनता हाल में हिंदू बिरादरी सां माशरती हम आहंगी रखण जे लाइ ऐं मोहबतनि विरहाइण जे लाइ ऐं जेको माशरे में अणबराबरी वारो हिकिड़ी सोच जीअं जनम वरितो आहे उनखे ख़तमु करण जे लाइ हिते हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो प्रोग्राम रखियो वियो आहे। जनधुरियुनि पारां ही प्रोग्राम रखियो वियो आहे, उहे ख़राज तहसीन जे लाइक़ु आहिनि। उन्हनि इन ॻाल्हि जी ज़रूरत खे सख़्तीअ सां महसूसु कयो त हिंदू बिरादरीअ सां जेकॾहिं हिंदू मुस्लमाननि सां ईद गॾु मल्हाए सघनि था त मुस्लमान हिंदुनि सां होली छो नथा मल्हाए सघनि। हिंदू, ईसाई, सिख जेके बि आहिनि, समूरे जो समूरा मुस्लमान, समूरे जो समूरा पंहिंजी ख़ुशियुनि में जैकबाबाद में को बि अहिड़े क़िस्म जो सूरताल नज़र न ईंदी आहे त हिंदू आहे तो ईद जे ॾींहं ते ख़ुशि न आहे, जेकॾहिं ही ईसाई आहे तो ईद ते ख़ुशि न आहे। कंहिं बि मज़हब सां जो ताला आहे, जेकॾहिं उहे ईद ते ख़ुशि आहिनि त मुस्लमान होली ते बि ॾाढो ख़ुशि आहिनि। जैकबाबाद शहर जी घिटियुनि गलियुनि चौकनि चौराहनि में वेंदासीं त कंहिं सिर्फ़ु हिंदुनि खे रंग लॻल न आहिनि, मुस्लमाननि खे बि रंगनि सां रंगियो वियो आहे। उहे बि उन ई साॻे ई होली वारे त्योहार में ओतिरो ई शरीक आहिनि जीअं हिंदू मुस्लमान जे ईद जे त्योहारनि में शरीक हूंदा आहिनि। कंहिं बि तरह सां उन्हनि कॾहिं इहो फ़र्क़ु महसूसु न करायो आहे जैकबाबाद में। पर सॼी सिंध में हमेशह, सिंध त सदाईं उहो मोहबतूं आछियूं आहिनि, वंडियूं आहिनि, विरायूं आहिनि। अहिड़ी तरह सां अॼु हिन प्रोग्राम में न सिर्फ़ु हितों जा हिंदू ऐं मुस्लमान, सिख शरीक आहिनि, पर ग़ैर मुल्की माण्हू बि हिन में शरीक आहिनि। हली हिते शरीक हिन होलीअ जे प्रोग्राम में शरीक माण्हुनि सां ॻाल्हाईंदासीं त उहे हिन प्रोग्राम ऐं हिन होली वारे ॾिण खे कीअं था महसूसु करनि। मैम, प्लीज़ टेल मी हाउ यू फील इन दिस होली प्रोग्राम। I was just talking to my colleague. I feel here in Jacobabad we have a genuine and true and trusting relationship between different faith communities, and it's very wonderful to be present here today for Holi. So Holi Mubarak to everyone. नाज़रीन, नॉर्वेजन ख़ातून जो चवणु हो त हू बि होली जो सभिनी खे वाधायूं ॾिए थी। हिन प्रोग्राम में शरीक काफ़ी सारा न सिर्फ़ु हिंदू हिते शरीक आहिनि पर केतिरा ई मुस्लमान दोस्त बि हिते शरीक आहिनि। उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं। हिते हिकु सीनियर सहाफ़ी बि मौजूदु आहे, दादा फ़तेहचंद काला। उहो कंहिं सुञाणप जो मोहताज कोन्हे, हुन सां ॻाल्हाईंदासीं। दादा, महिरबानी करे 2 मिंट उथी करे असांखे टाइम ॾिजो। ॿुधायो त हीअ अॼु होली जो प्रोग्राम मल्हाए पियो वञे, हिते न सिर्फ़ु हिंदू शरीक आहिनि पर ईसाई, सिख, मुस्लमान, समूरे जो समूरा शरीक आहिनि। तव्हांखे कीअं थो महसूसु थिए? तमामु ख़ुशी थी आहे ऐं अहिड़ा प्रोग्राम फ़क़ति जैकबाबाद में पर पूरे पाकिस्तान में थियणु घुरिजनि जीअं मज़हबी हम आहंगी वधे। ऐं जेका हिन वक़्तु पोज़ीशन आहे मुल्क जी, हर माण्हू ॾिनल आहे दहशतगर्दी खां। अहिड़ा प्रोग्राम थींदा त उन्हनि खे बंजो मिलंदो ऐं भाईचारो वधंदो। भला हिते अहिड़े क़िस्म जे प्रोग्रामनि सां ज़ाहिर आहे भाईचारो, अमुन ऐं मोहबत में इज़ाफ़ो थींदो। उन खां अलावा जेका माशरती अणबराबरी आहे उन हवाले सां इन प्रोग्रामनि जो केतिरो असरु थिए थो माशरे ते? तमामु घणो असरु थिए थो।
तमामु घणो थिए थो, छो जो कुझु अरसे खां वठी अहिड़ा प्रोग्राम थियण ई बंदि थी विया आहिनि। जेकॾहिं अहिड़े तरीक़े जा प्रोग्राम थींदा त मुआशरे में कुझु न कुझु सुधारो ईंदो ऐं माण्हू हिक ॿिए जे वेझो ईंदा, मुआशरे जी तरक़ी थींदी ऐं भाईचारो वधंदो। पर तव्हां नथा सम्झो त हीउ प्रोग्राम कंहिं जनधुरनि पारां मल्हायो पियो वञे, अहिड़े क़िस्म जे प्रोग्रामनि खे हिंदू बिरादरी पारां बि ऑर्गेनाइज़ कयो वञे, मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, मुख़्तलिफ़ शहरनि में, मुख़्तलिफ़ हंधनि ते हीउ प्रोग्राम अहिड़े क़िस्म जा थियनि त जीअं हिकिड़ी अणबराबरी वारो जेको तासुर आयो ख़तमु थिए। न इहे थींदा रहंदा आहिनि, इहे प्रोग्राम अणबराबरी वारा असांजी कम्यूनिटी में त थींदा रहंदा आहिनि हमेशह। होली छो मल्हाई वेंदी आहे? साईं, होली जेका मल्हाई वेंदी आहे हूअं बि सभिनी मज़हबनि में जेको आहे, सभिनी क़ौमुनि में तमामु सुठा माण्हू पैदा थिया आहिनि, वली, दरवेश, अवतार, उन्हनि का न का सिखत माण्हुनि खे ॾिनी आहे। ऐं जॾहिं खां हीअ काइनात पैदा थी आहे उन ॾींहं खां वठी बदी ऐं नेकी जी जंग हली आहे। हीअ होली जेका आहे बदी ऐं नेकी जी जंग जो नतीजो आहे, नेकी उन ते फातह थी ऐं उन खां पोइ हीअ सॼो होली जो सिलसिलो थियो ऐं हीअ ॾिणु असां पाण में भाईचारे वधाइण जे लाइ ई मल्हाईंदा आहियूं। तव्हां ॿुधो त हिंदू पंचायत खे बि अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम कराइण जे लाइ हिकिड़ो असराइतो किरदारु अदा करणु घुरिजे त जीअं हिन माशरती सूरत हाल अहिड़ी आहे जो माण्हू सॼो ॾींहुं कशमकश वारी सूरत हाल में आहिनि ऐं उहे एॾो त परेशानी वारी सूरत हाल में आहिनि, अमन अमान जे हवाले सां परेशान आहिनि ऐं कारोबार जे हवाले सां परेशान आहिनि। अदम तहफ़ुज़ वारो जेको तासुर आहे उन्हनि बि माण्हुनि जे ज़हननि खे डैमेज कयो आहे त पंचायत जी बि ज़िमेदारी आहे त न सिर्फ़ु शहर में पर ॻोठ में रहंदड़ हिंदू मज़हब सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि खे होली जी ख़ुशियुनि में शरीक करनि। हिंदू धर्म सां तालुक़ रखंदड़ मज़हबी अॻुवान मौजूदु आहिनि। स्वामी महिरबानी करे तव्हां इहो ॿुधायो त हीउ होली जो त्योहारु मल्हायो पियो वञे, हीउ होली जो त्योहारु छो मल्हायो वेंदो आहे? साईं, होली जो त्योहारु मां तव्हां असांजे कृष्ण भॻवानु अर्जुन खे हिकु हुकुमनामो ॿुधायो, उर्दू में ॾिसां कि हे अर्जुन, जब कभी भी पाप इस धरती पर होता है मैं जन्म लेता हूँ और पाप को खा जाता हूँ। भारत जो हिकु नगर हो, उन जॻह ते हिकु वॾो हिकिड़ो ज़ालिम राजा थियो हो जंहिंजो नालो हरणाकस हुयो। उन्ही पाण खे चयो त मां गॉड आहियां, ख़ुदा आहियां, और उनजो हिकिड़ो पुटु हुयो, वॾो ज्ञानी हुयो, वॾो हुनजे अंदरि ज्ञान हुयो। उन चयो त पिता साहिबु तव्हां रब नथा थी सघो, तव्हां मालिक नथा थी सघो, तव्हां हितां जा राजा था आहियो, तव्हां सुख त ॾेई सघो था कंहिंखे पर तव्हां रब नथा थी सघो। हुनखे ॾाढियूं सज़ायूं ॾिनई, ॾाढो इहो कयईं। आख़िरकार मां तव्हांखे थोरे में ॾसे छॾियां त उनखे आख़िरकार सज़ाउनि जे बावजूदि बि हुन पंहिंजे रब खे यादि कयो, उन खे ॾाढियूं तकलीफ़ां ॾिनई पर उनखे एॾो हिकिड़ो मिलियल हुयो, शक्ति मिलियल हुई। उन तपस्या कई त मां न अंदरि मरां, न ॿाहिरि मरां, न ॾींहुं मरां, न राति मरां, ऐं इन तरीक़े सां मां खे कोई मारे न सघे। पर ख़ुदावंद करीम मुंहिंजो क़बूलु कयो भॻवानु, पर हुनखे अहंकार अहिड़ो थी वियो जो पाण खे भॻवानु बि सॾाए। आख़िरकार हुनखे भॻवानु थोरे अरसे ॾसियाऊं त हुनखे भॻवानु पंहिंजो न सिज हो, न राति हो, न ॾींहुं हो, उनखे ख़तमु करे छॾियईं। हा न, ख़तमु जेॾी महिल करे छॾियईंसि त भॻवानु ख़ुदि उन ॿारड़े भागत पालाज खां पुछा कयो, हे पालाज, तूं मूंखे यादि थो करें, हिकु ॼणो आहे, तोखे इहा सम्झ आहे त रब हिकिड़ो आहे, मां तोखे वरदान थो ॾियां, तूं मूंखां कुझु घुर। चई मुंहिंजा मालिक, मूंखे ॿियो कुझु न घुरिजे। मुंहिंजो बाबो साईं जेको पिता साहिबु उहो पाप करे पियो, पाप कमाए पियो, पर हिन खे तव्हां माफ़ु कयो। मुंहिंजो इहो ई पुंज आहे सभ खां वधीक त मां पंहिंजे पिता साहिब खे स्वर्ग में ॾिसां, जन्नत में ॾिसां। भॻवान जी उहा आकाशवाणी थी, उन ओॾी महिल हुकुम ॾिनो त भई ईअं ई थींदो। सो के अहिड़ा सुहिणा पुट बि थींदा आहिनि जेके पिता साहिबनि खे तारे छॾंदा आहिनि। भगत पालाज पंहिंजे पिता साहिब खे तारे छॾियो, उन पालाज मोहबत जो पैगाम ॾिनो, हिन धरती ते सुहिणो वक़्तु गुज़रियो। अहिड़े तरीक़े सां भगत पालाज जी असां होली मल्हाईंदा आहियूं। त होलिका त सड़ी वई हुई जेका पाप कमाए पई, पर भगत पालाज भाउ में अग्नि में सड़ियो कोन आहे। त किसो तमामु वॾो। बहरहाल मां तव्हांखे जल्दी जल्दी ॾसे थो छॾियां, असांखे वॾो फ़ख़्रु आहे पंहिंजे पाकिस्तान जे मथां। त पाकिस्तान हिकु, मां तव्हांखे हिकु दिली तरीक़े सां ॾसियां थो त वाहिद पाकिस्तान मुल्क आहे जंहिंजे अंदरि सुहिणे तरीक़े सां
हिंदू पंहिंजे मान ऐं शान सां पंहिंजा त्योहार मल्हाइनि था पिया। हिन टाइम ते जेको मोहबत जो पैगाम होली जो जेको असांजी जगमबाद जी धरती ते थिए थो पियो, इन में हिंदू मुस्लमान ईसाई सिख सभु वेठा आहिनि जेके गॾिजी करे होली मल्हाइनि था। ऐं मां भारतवासियुनि खे वाधायूं थो ॾियां पियो पाकिस्तान जे तरफ़ां कि पाकिस्तान में जेका होली थिए थी तव्हांखे उनजूं वाधायूं हुजनि। हिते न सिर्फ़ु हिंदू धर्म सां वास्तो रखंदड़ उन जा मज़हबी पेशवा ऐं मज़हबी अॻवान शरीक आहिनि, पर ईसाई मज़हब सां तालुक़ु रखंदड़ उन मज़हब जा अॻवान भी मौजूद आहिनि। पादरी साहब, आप हमें ये बताएं कि आज आप इस होली के त्यौहार में शरीक हैं, तो कैसा महसूस हो रहा है? मुझे ज़ाती तौर से बड़ी खुशी है कि मैं अपने हिंदू भाइयों के साथ, हिंदू बरादरी के साथ इस होली के त्यौहार में शरीक हूँ और उन्होंने स्पेशल इनवाइट किया है। और ये बड़ी अच्छी एक एफर्ट्स हैं कि हम इस मुल्क में रहते हुए और ख़ुसूसन जैकबाबाद में रहते हुए आपस में तमाम मज़ाहिब मिलजुल कर अमन को फ़रोग़ दें और इसी तरह से आपस की मोहब्बत में तरक्की करें। आप नहीं समझते कि इस तरह के त्यौहार ये सिर्फ शहरों में मनाए जा रहे हैं, तो ये देहातों में होनी चाहिए ताकि वहाँ रहने वाले जो हिंदू लोग हैं या और मज़ाहिब से ताल्लुक़ रखने वाले लोग हैं, ऐसा एक भाईचारे का जो माहौल है वो पैदा हो? हाँ, एक्चुअली ईद किसी भी मज़हब में हो, ईद का मकसद यही है कि उसमें तमाम लोग जो जगह बजगह रहते हैं, जो सिटी में हैं या रूरल एरियाज़ में हैं, गरीब हैं अमीर हैं, वो सब मिलकर इन त्यौहारों को खुशी के साथ मिलाएं। तो मेरी खुशी होगी कि आइंदा वक्त में अगर ये किसी ऐसे इलाके में जहाँ पर लोग अप्रोच नहीं कर सकते बड़े प्रोग्राम्स को, उनके दरमियान में जाकर ऐसे प्रोग्राम मनाएं तो उनके लिए बड़ी खुशी की बात होगी। थैंक यू। हिते पाकिस्तान पीपल्स पार्टी सां वास्तो रखंदड़ डॉक्टर जेका लेडीज़ विंग जी सदर आहे उहा भी मौजूद आहे, उन सां ॻाल्हाईंदासीं। मैडम डॉक्टर फरखुंदा, उन सां ॻाल्हाईंदासीं त उहा इन होली जे प्रोग्राम में शरीक आहिनि ऐं उहे छा थियूं महसूस करनि हिन प्रोग्राम में शरीक थियण जे लाइ। छा उन्हनि खे दावत ॾिनी वई हुई या पार्टीअ जो ई इन्हनि जो मंशूर अहिड़ो आहे त अहिड़े प्रोग्राम में शरीक थी करे उन्हनि धुरियुनि खे उहो पैगाम ॾिजे त उहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मुसलमाननि जी पार्टी जा अॻवान न आहिनि, पाकिस्तान में रहंदड़ सभिनी मज़हबनि जी ही पार्टी आहे। मैडम, तव्हां अॼु हिन प्रोग्राम में शरीक आहियो, तव्हांखे छा थो महसूस थिए? असांखे ख़ुशी महसूस थी थिए त असां सभु मिली जुली करे इहो त्यौहार जेको हिंदुनि जो आहे उहो असां मल्हाए रहिया आहियूं। बचपन खां वठी असां हमेशह जेको आहे इहो गॾु हूंदा आहियूं, पर असांजे पार्टी जो बि मंशूर आहे त हर जेको आहे क्रिश्चन हुजे, मुस्लमान हुजे, हिंदू हुजे, तव्हां उन सां गॾु सेलिब्रेट कयो। भला ही त जनधुरनि पारां होली जो प्रोग्राम मल्हायो पियो वञे, पाकिस्तान पीपल्स पार्टीअ खे इहा ज़रूरत महसूस न थी त हिंदू भाइरनि सां गॾु थी करे पार्टी जे तरफ़ां को अहिड़ो प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो वञे? बिल्कुलु कंदासीं, बिल्कुलु कंदासीं। जेको असांजो को बि प्रोग्राम थींदो असां उन्हनि खे इनवाइट कंदासीं, असां गॾिजनि, असां सां गॾु हलनि, असांजे मंशूर ते हलनि, असां गॾु आहियूं उन्हनि सां गॾु। माना तव्हां वटि दिलासनि जा दरिया आहिनि, अमल कुझु कोन? छो न आहे, अहिड़ी ॻाल्हि न आहे अदा, बिल्कुलु न आहे, अमल बि आहे, बिल्कुलु अमल आहे। भला गुज़िरियल 20 सालनि में को पीपल्स पार्टी अहिड़ो प्रोग्राम कयो आहे? ॾिसो ॻाल्हि ॿुधो, हे त NGO जे तरफ़ों आहे, CDF जे तरफ़ों आहे, हूअं त असां अक्सर जेको आहे पंहिंजे हिंदू भाइरनि सां, क्रिश्चन सां गॾु हूंदा आहियूं। माना ज़बानी कलामी गॾु, बाक़ी अमली तौर बि गॾु आहियूं, इहा ॻाल्हि न कयो तव्हां। बिल्कुलु प्रोग्राम न कंदासीं, बाक़ी अमली तौर गॾु आहियूं, हलंदासीं, कंहिं ॿी दूर सां ॻाल्हाईंदासीं। हिकु ॿियो शहरवासी गज़नफर अली पठान हिन होलीअ वारे त्यौहार जे प्रोग्राम में शरीक आहे, उन सां ॻाल्हाईंदासीं। गज़नफर अली, तव्हां इहो ॿुधायो त ही होली जे प्रोग्राम में तव्हां शरीक आहियो, छा थो महसूस थिए? तमामु सुठो महसूस थिए थो ऐं असांजी धरती जेका आहे उहा सूफ़ियनि जी धरती आहे। शुरू खां वठी असां वटि कॾहिं बि मज़हब ऐं धर्म जी मतभेद न रही आहे ऐं बहैसियत पाकिस्तान पीपल्स पार्टी नुमाइंदी कंदे मूंखे ख़ुशी थी आहे। ऐं हूअं बि पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु गुलदस्तो आहे जंहिंमें हर क़िस्म जो गुल मौजूदु आहे ऐं अहिड़ा मज़हबी प्रोग्राम असांखे गॾिजी मल्हाइणु खपनि ऐं इहो ई असांजो दीन, असांजो धर्म, असांजी पार्टी, असांजो अख़लाक़ियात ऐं सिंध जी तारीख़ असांखे ॿुधाए थी त असां सभु भाइर आहियूं पाण में, असां में को बि फ़र्क़ु कोन्हे को। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी नुमाइंदगी तव्हां ॻाल्हि कई त कयो था तव्हां हिन पार्टी प्रोग्राम में। पाकिस्तान पीपल्स पार्टी त समूरे मज़हबनि जी पार्टी आहे न? बिल्कुलु। भला मुसलमाननि जी पार्टी आहे छा? छड़ो मां अर्ज़ु कयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी उहो गुलदस्तो आहे जंहिंमें हर क़िस्म जो गुल मौजूदु आहे।
पार्टी तरफ़ां ते कॾहिं कहिड़ो प्रोग्राम न कयो वियो आहे? इंशाल्लाह पार्टी तरफ़ों बि अनाउंस थींदो ऐं पार्टी पंहिंजी नुमाइंदगी लाइ असांखे मोकिलियो आहे। असां पाकिस्तान पीपल्स पार्टी नुमाइंदगी कयूं था ऐं इंशाल्लाह जल्द तव्हां ॾिसंदो त पाकिस्तान पीपल्स पार्टी जे प्लेटफॉर्म ते अहिड़ो प्रोग्राम थींदो। असां सां हिन वक़्तु हिंदू पंचायत सां ई तालुक़ु रखंदड़ हिकु हिंदू अॻवान मौजूदु आहिनि, डॉक्टर BH खुराना। उन सां ॻाल्हाईंदासीं। डॉक्टर साहिबु, तव्हां अॼोकी हिन होली जो जेको त्योहार मल्हाए पियो वञे उन में सभिनी मज़हबनि सां तालुक़ु रखंदड़ मौजूदु आहिनि ऐं ही होलीअ जा रंग ऐं चहिरनि ते मुर्कूं ऐं ही ख़ुशीअ जो समूरी सूरत हाल में तव्हांखे छा थो महसूसु थिए? साईं, इंतिहाई तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं दिलि बाग़ बहार आहे जो अॼु असांजे होली जे त्योहार में हिंदू सां गॾु गॾु मुस्लमान, सिख, ईसाई असांजा बिरादरी जा दोस्त बि वेठा आहिनि ऐं असांजे लाइ हे ईअं सम्झो त होली सां गॾोगॾु कहिड़ा लफ़्ज़ जेके 4 चंड लॻी विया आहिनि ऐं मां सम्झां थो त इहो असांजे जेके इन तरीक़े जा जेके फंक्शन आहिनि असां चाहियूं था त जेके मुस्लिम बिरादरी में थियनि, सिखनि में थियनि, ईसाइनि में थियनि, असां बि वञी उन्हनि सां अहिड़ी शयूं मल्हाइण जेको आहे पसंदि कंदासीं। डॉक्टर साहिबु, तव्हां इहो नथा तव्हां ज़रूरत महसूसु कयो त हिंदू अॻवाननि खे हिकु क़दम खणी जेके पुठिते पियल ॿारियाड़ियुनि में रहंदड़ जेके हिंदू मज़हब सां तालुक़ु रखंदड़ आहिनि उन्हनि खे बि हिन ख़ुशियुनि में शरीक करण जे लाइ अहिड़ा प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कया वञनि पंचायत जे तरफ़ां या हिंदू बिरादरी जे तरफ़ां? बिल्कुलु थियणु खपनि। इन में अॼु वारे प्रोग्राम खां पोइ पाण खे असांखे अहसासु थियो आहे त इहे जेके असां वटि थोरो खामियूं आहिनि इन्हनि खामियुनि खे पूरो कंट्रोल करे आईंदा इन टाइप जा प्रोग्राम असां वसी तरीक़े सां जेको आहे सॼी बिरादरियुनि खे पाण सां गॾु ॻंढे अॻिते इन्हनि खे लाहे अमल में ऐं जामे तरीक़े सां इन्हनि खे अमल में आणियूं। इन ख़ुशियुनि में उन्हनि जो शरीक न हुजण जी ज़िम्मेदार कहिड़ी धुरियूं आहिनि, पंचायत या के ॿियूं धुरियूं? बसि ईअं सम्झो त हिकिड़ो आइडियाज़ जी खोट आहे। हाणे कंहिंजे लाइ मां चवंदुसि हिन ख़ुशी वारे मौक़े में मां नथो चाहियां त का ॻाल्हि अहिड़ी मां मुतनाज़ा कयां जो कंहिंखे ॾुख थिए ऐं बहरहाल इहा शइ रिकॉर्ड ते थो आणियां त आईंदा घटि में घटि इहा शइ हर धुर जी, चाहे हिंदू पंचायत हुजे या ॿियूं जेके असांजूं NGOs आहिनि उन्हनि जे मथां इहो फ़र्ज़ु बि आयत थिए थो त अहिड़े प्रोग्रामनि में जेको असां पसगिरदाई में या असांजा जेके शेड्यूल कास्ट जा ॿाहिरि असांजा रहनि था उन्हनि खे शामिलु कयूं। नाज़रीन, हिकु ॿियो हिंदू धर्म सां तालुक़ु रखंदड़ असां सां गॾु आहिनि जयचंद साहिब जन। उन सां ॻाल्हाईंदासीं त हीउ जेको होलीअ वारो त्योहार मल्हायो पियो वञे आख़िर इहो त्योहार पंचायत तरफ़ां छो नथो मल्हायो वञे? ॻोठनि में रहंदड़ हिंदुनि सां उहे त्योहार छो नथा मल्हाया वञनि? उन त्योहार में हिंदू बिरादरी सां ई तालुक़ु रखंदड़ ॻोठाणनि खे छो नथो अहिड़ी ख़ुशियुनि में शरीक वञे? जयचंद, सभु खां पहिरियों त इहो ॿुधायो, तव्हां अॼु हिन त्योहार में शरीक आहियो, छा था महसूसु कयो? असांजी त पंहिंजी बि इहा कोशिशि हूंदी आहे त पंहिंजी समाज जे लाइ बहितरी खां बहितरी करणु घुरिजे। असांखे इहो फ़र्ज़ु असांजी पंचायतनि ते बि आहे त उहे इहे सोशल एक्टिविटियूं धार्मिक हवाले सां, शहरी हवाले सां बि हर वक़्तु कंदा रहनि। हे त इतफ़ाक़ आहे हिकिड़ो असांजो त्योहार आहे, सालियानो त्योहार आहे, कलर रंगनि जो त्योहार आहे, पर इन खां अलावा बि असांखे इहे सोशल एक्टिविटीज़ समाज जी बहितरी लाइ करणु घुरिजनि। वक़्तनि ब वक़्तनि असांखे इहे पंहिंजे शहर में जेके असां वटि जॻहियूं आहिनि, पंहिंजा असांखे ॾिनल वॾनि जूं जॻहियूं, उन्हनि मां ई असांखे इहे फ़ाइदा वठणु घुरिजनि। हिते इहे शयूं हर वक़्तु करणु घुरिजनि। हे त असांजो सालियानो त्योहार आहे, रंगफुल कलरफुल आहे असांजो त्योहार आहे। इन खां अलावा असांखे इहे शयूं एक्टिविटीज़ हर वक़्तु करणु घुरिजनि त जीअं असांजे मुआशिरे में समाज में बेटर माइंड थिए उन्हनि जो। ॾिसो न, हीअ त तव्हां शहर में प्रोग्राम मल्हायो था, असांजो मक़सदु इहो आहे त जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा फंक्शन्स, अहिड़ा त्योहार हिंदू पंचायत पारां ॻोठाणे इलाइक़नि में मल्हाया वञनि त जीअं पुठिते पियल इलाइक़नि में ॻोठाणे इलाइक़नि में रहंदड़ जेके हिंदू आहिनि उहे बि इन ख़ुशियुनि में शरीक थी सघनि। इहा ज़िम्मेदारी पंचायत जी नथी थिए? बिल्कुलु थिए थी सर, इहा शइ बिल्कुलु आहे। जेके बि असांजी शहर जूं समाजी तंज़ीम आहिनि या असांजी पंचायतियूं आहिनि, जेके बि मतिलबु रेस्पॉन्सिबल आहिनि इन्हनि शयुनि सां, उन्हनि ते इहे शयूं फ़र्क़ु लॻनि थियूं त इहे इन्हनि खे अॻिते वधाइनि। इन्हनि सिलसिलनि खे रेस्पॉन्सिबिलिटी आहे उन्हनि जी जेके उहे पंहिंजी ज़िम्मेदारी पूरियूं न करे रहिया आहिनि। बिल्कुलु, इहा बिल्कुलु हक़ीक़त आहे। इहे शयूं उन्हनि खे ज़िम्मेदारियूं अगरि खणनि था त इहे समाजी हवाले सां उन्हनि खे निभाइण बि घुरिजनि ऐं इहे असां ते फ़र्ज़ु बि आहिनि। पर ॿी हिकिड़ी ॻाल्हि त हीउ प्रोग्राम सिर्फ़ु हिते जनता हाल में छो, हर नंढे शहर में वठी वञी करे अहिड़े क़िस्म जे प्रोग्रामनि खे हथी वठाइजे त जीअं अमुन ऐं भाईचारे वारो हिकिड़ो माहौल पैदा थी सघे। उन खां अलावा नौजवाननि खे इहो ॿुधाए सघिजे त हरू भरू जी मज़हबी मतभेद में रही करे अहिड़े क़िस्म जी नफ़रतुनि खे फ़रोग़ न मिले। बिल्कुलु सर, इहा सही ॻाल्हि आहे तव्हांजी। असां त चाहींदा आहियूं असां सभु पाण में हिकु आहियूं। असां सिंधी या जेके बि हिते रहूं था सभु पहिरियों असां पाकिस्तानी आहियूं पाण में। त इहे शयूं बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि बजा आहे त इहे शयूं असांखे करणु घुरिजनि। नंढे ॻोठनि तक, नंढे जेके बि इलाइक़ा आहिनि उन्हनि में इहा शइ अवेयरनेस ॾियणु घुरिजे त असांजे त्योहारनि जी अहमियत छा आहे, इहे त्योहार असां छो मल्हाईंदा आहियूं।
इहा शइ असांजी कंहिं बि यंग जनरेशन या ॿारनि खे काई जानकारी न आहे। इहा असांजो फ़र्ज़ु आहे। हिकु ॿियो नौजवान मौजूदु आहे पवन कुमार। पवन कुमार तव्हांजो नालो आहे? जी हाँ। पवन कुमार इहो ॿुधायो त अॼु ही जेको हिंदू मज़हब पारां जेको होली वारो त्योहार मल्हायो वेंदो आहे, उनजो त्योहार जे हवाले सां हिकिड़ो वॾो प्रोग्राम थी रहियो आहे, तव्हां बि हुन में शरीक आहियो, त छा था महसूसु कयो? अहिड़ा प्रोग्राम असां सभ खां पहिरियों त मां ॿुधायां असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे ऐं अहिड़ा प्रोग्राम हमेशह थियणु खपनि। ऐं अॼु जे हिन प्रोग्राम में न सिर्फ़ु हिंदू आहिनि बल्कि असां सां मुस्लमान भाइर बि आहिनि, क्रिश्चियन कम्युनिटी जा माण्हू बि आहिनि ऐं सिख बिरादरी बि हिन प्रोग्राम में मौजूदु आहे। असां पूज हिंदू जनरल पंचायत जेकाबाद खे गुज़ारिश कंदासीं त अहिड़ा समाजी त्यौहार जेके असांजे हिंदू धर्म मुताबिक़ तालुक़ रखनि था इन खे हर साल सेलिब्रेट करणु खपे। बल्कि हीउ त असांजो वॾो त्योहार आहे होली, जंहिंमें असीं हिक ॿिए खे रंग हणी करे हिक ॿिए सां भाकुर पाए हिकिड़ो ख़ुशी जो इज़हार कंदा आहियूं। हे प्रोग्राम सिर्फ़ु शहर में छो, ॻोठनि में बि त मल्हाइणु घुरिजनि, उते बि त हिंदू मज़हब सां माण्हू खोड़ वास्तो रखंदड़ रहनि था। उते बि वास्तो रखनि था, तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु दुरुस्त आहे। उन सां गॾोगॾु इहा मां ॻाल्हि वाज़े कंदुसि त जेके नंढड़ा ॻोठ आहिनि उन्हनि में एतिरी अक्सरियत कोन आहे, जंहिंजे करे उहे नंढड़ी पंहिंजे हद जे अंदरि महदूद होली सेलिब्रेशन कंदा आहिनि। असां जेकाबाद शहर में 40,000 हिंदू रहूं था, जंहिंजे करे असां जेको आहे वॾी धाम धूम सां हिते मल्हाईंदा आहियूं, अक्सरियत घणी हुजण जे करे। नाज़रीन, होलीअ वारे मल्हाए वेंदड़ त्योहार में पाकिस्तान पीपल्स पार्टी सां वास्तो रखंदड़ ट्रांसपोर्टर अॻवान मीर इफ़्तिखार जखराणी असां सां गॾु आहिनि, उन सां ॻाल्हाईंदासीं, जंहिंखे फारूक खान जे नाले सां उनजी सुञाणप आहे ऐं उन सां ॻाल्हाईंदासीं। फारूक खान, तव्हां इहो ॿुधायो त तव्हां बि अॼु हे होली जो त्योहार जेको मल्हायो पियो वञे उन में शरीक आहियो, तव्हांखे छा थो महसूसु थिए? तमामु सुठी ॻाल्हि आहे। हे असांजे हिंदू भाइरनि जो त्योहार जो ॾींहुं आहे त सुठी ख़ुशी जो ॾींहुं आहे, छो त हर कंहिं जो पंहिंजो मज़हब आहे। ख़ुशी जे ॾींहुं असांजा भाइर आहिनि हिंदू बिरादरी वारा जेकाबाद, असां उन्हनि जे ख़ुशी में शिरकत करणु आयासीं। उन्हनि असांखे दावत कयो, असां दिली तौरु उन्हनि जो दावत क़बूल करे असां उन्हनि वटि हाज़िर थियाऊं। फारूक खान, तव्हां इन ॻाल्हि जी ज़रूरत महसूसु नथा कयो त हिंदू बिरादरी आहे, न सिर्फ़ु हिंदू बिरादरी, क्रिश्चन आहिनि या जेके बि मज़हबनि सां तालुक़ रखंदड़ माण्हू आहिनि, उन्हनि जा जॾहिं अहिड़े क़िस्म जा के ओकेजन थियनि, अहिड़ा के त्योहार थियनि, त उहे त्योहार पाकिस्तान पीपल्स पार्टी पारां बि अरेंज कया वञनि, उहे फंक्शन्स अरेंज कया वञनि, उनखे सॾाए उन में शरीक करे उनखे अहसासु ॾियारियो वञे त उन्हनि सां बराबरी वारो रवैयो रखियो पियो वञे। बिल्कुलु बराबरी वारो रवैयो बि रखियो वञे थो। असां जेको क्रिसमस डे हूंदो आहे, जेके ईसाइनि जा सिखनि जा जेके बि सुठा ॾींहं हूंदा आहिनि, जेके मज़हबी ॾींहं हूंदा आहिनि, उन में शिरकत कंदो। असांजो पीपल्स पार्टी इन शयुनि खां घणो बालातर आहे। बाद दफ़ा असांजे तरफ़ां बि अरेंज थींदा आहिनि, इनशाला कंदा न इन शयुनि खे मज़हब जे उहो आहे। इन असांजे पार्टी वाद पार्टी आहे पाकिस्तान जी, मज़हबी मतभेद को बालातर। हा, बालातर आहे। पर पोइ तव्हां उन्हनि खे ख़ुशियूं ॾियण जे लाइ तव्हां पीपल्स पार्टी वारा अहिड़ा प्रोग्राम अरेंज छो था कयो? न, असां अॻे कया न, कंदासीं इनशाला कंदासीं। माना सिर्फ़ु दिलासा? न कोई दिलासो न, अमली तौर ते बि कंदो? बिल्कुलु कंदासीं, छो न कंदासीं। ईसाई भाउ बि असांजा भाइर आहिनि, हिंदू बिरादरी वारा बि असांजा भाउ आहिनि, असांजा वोटर आहिनि, असांजा सपोर्टर आहिनि, असांखे रहणो आहे। वॾी ॻाल्हि आहे असांजी पार्टी में त जेको आहे इंसानी हक़ूक़नि जी ॻाल्हि आहे, इहा वाहिद पार्टी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी, जंहिं इन शइ लाइ वॾो जाखोड़ कयो आहे। तव्हां बीबी जो शहादत तव्हांजे साम्हूं मिसाल आहे। नाज़रीन, तव्हां मुख़्तलिफ़ धुरियुनि जी राय ॿुधी त होली त्योहार ख़ुशियुनि जो, रंगनि जो ऐं मुहबतनि जो त्योहार आहे। हिन खे मल्हाइण जे लाइ जेको हिते प्रोग्राम रखियो वियो आहे, उन में न सिर्फ़ु हिंदू शरीक आहिनि पर सिख, ईसाई, मुस्लमान बि शरीक आहिनि। इन मुहबतनि खे वाधारे जे लाइ अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम ज़रूरु हुअणु घुरिजनि। पर जेके ॻोठाणनि इलाइक़नि में रहंदड़ हिंदू आहिनि, उहे इन ख़ुशियुनि खां महरूम आहिनि। उन्हनि खे इन ख़ुशियुनि में शरीक करण जे लाइ हितां जी हिंदू पंचायत खे असराइतो किरदारु अदा करणु घुरिजे, त जीअं उहे बि अहिड़े क़िस्म जी ख़ुशियुनि में शरीक थी सघनि ऐं उन्हनि खे अहसास महरूमी वारे उन अहसास में कढणु घुरिजे। ऐं उन्हनि सां जेको ॻोठाणनि इलाइक़नि में वेदन थियनि था, उन्हनि सां नाइंसाफ़ी थिए थी, उहे ख़ुशियुनि खां सिकायल आहिनि। उन्हनि खे बि अहिड़े त्योहारनि में, अहिड़े ख़ुशी वारे प्रोग्राम में शरीक कजे ऐं उन्हनि खे अहिड़ो माहौल ॾिजे त जीअं उन्हनि खे महसूसु थिए त उहे बि अहिड़े क़िस्म जी ख़ुशी मल्हाइण जो हक़ रखनि था, जीअं शहरनि में रहंदड़ माण्हू ख़ुशियुनि मल्हाइण जो हक़ रखनि था। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान अज़हर गुल सरकी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।